निहायती क़ाबिल एहतराम मुंहिंजूं भेनरूं अदी सुल्ताना वकास, अदी आबदा कांगरो, साईं अयाज़ अकड़ो, साईं सिंधी अदबी संगत कराची जो राब्ता सेक्रेटरी साईं राशिद लकबीर ऐं असांजो प्यारो दोस्त असगर बागी साहब ऐं पिंडाल में वेठल समूरनि दोस्तनि खे सिकबरियो सलाम। अस्सलाम वालेकुम। या अली मदद हक़ मौजूद जे सिंध जे लतीफ़ साईं जी ॿोली। ऐं अॼु असां जंहिं शाइरा ते हीअ जेको ताज़ीती मेड़ाको कोठायो आहे, मूंखे इहो एज़ाज़ु आहे त इन शाइरा सां ऐं इन जे वालिद सां घणो ई अरसो आउं गॾु रहियुसि ऐं मुंहिंजी शाइरी जी शुरूआति जेका आहे साईं सर्वेज सिजाव अली, मोहम्मद ख़ान मजीदी, मोहसिन अब्बासी, उस्ताद इब्राहिम मुंशी ऐं उन ई दौर में जॾहिं असां 1990 खां पोइ मुशाइरा शुरू कया त इहे ई शख़्सियतूं हूंदियूं हुयूं हुते। ऐं उन ई दौरान जेको आहे सो 1993 में साईं मोहम्मद ख़ान मजीदीअ ठटे में असांखे आपा मरियम मजीदी सां मिलायो। त हीअ नालो त हुनजो त ख़ैरु लिकल कोन हो ऐं पहिरीं हो, पर हुन रूबरू वेही कचहरी कराई ऐं उनखां पोइ उहे मुशाइरा खणी असां हिते रज़ाकाबाद में आयासीं 1996 में, जंहिंमें तक़रीबन सॼी राति जा मुशाइरा ऐं वीडियो थियल आहिनि मूं वटि, ऐं जंहिंमें 1000 माण्हुनि जो माना शामिलु हुजे ऐं पूरी राति जंहिंमें इहे सभु शाइर हिते असां घुरायासीं, मौजूदु रहिया। ऐं त आउं इहो चवंदुसि त अदी मरियम जेका असां खुली दिलि जी मालिका हुई, वेही जॾहिं रूबरू कचहरी थींदी हुई त बाक़ाइदा बेस मुबाहिसे करण वारी ऐं कचहरी करण वारी जेका असां हूंदी हुई। ऐं ॾिसो त अॼु जेको आहे सो त बिल्कुलु दौर ॿियो अची बीठो आहे, पर जॾहिं अदी 1975 में शाइरी शुरू थी करे ऐं 1978 में मोहम्मद ख़ान मजीदी गुलशन अदीद टाउनशिप में अचे थो ऐं मिटी मुंहिंजी मिटी आहे, मिटी मूं तां ॾिठी आहे, दुश्मन जी अॼु फिटी आहे, मिटीअ तव्हांजे मरणा आहिनि, मरणा वापसि वरणा आहिनि, मिटी मूरों मटिया कोन, हिन जी उल्फत बाया दीन। ऐं 1978 त उन दौर खां वठी हिननि सां रहियासीं। ऐं अदी जेको आहे सो बिल्कुलु अदब सां गॾोगॾु जेको आहे सो हिन पंहिंजो अदी त उस्ताद हुई बेसिकली, पर उन सां गॾोगॾु जेको आहे सो अदब तरफ़ जेको आहे सो ऐं सुठियूं छोकिरियुनि खे वठी हुन जेको आहे मैदान ते लाथो। ऐं अदी मरियम मजीदीअ जे ख़िदमतनि खे सॼी ज़िंदगी यादि रखियो वेंदो। ऐं अहिड़ियूं शख़्सियतूं कॾहिं बि जेकियूं आहिनि से मरंदियूं न आहिनि, उहो सिर्फ़ु बज़ाहिर असां खां मोह मोड़े हलियूं वेंदियूं आहिनि, पर जंहिंजा किताब मजमुआ असांजे साम्हूं हुजनि त उहा जेका आहे जेको आहे सो उहा शख़्सियत कॾहिं मरी नथी सघे। त हू अमर किरदारु हो ऐं असांजी दुआ आहे त अल्लाह साईं हुनखे जन्नतुल फिरदौस में आला मक़ाम अता करे। ऐं हिते दोस्त कुझु ॻाल्हाए विया, साईं यूनुस ॻाल्हायो, साईं सामी साहब त हमेशह जेको आहे सो ॻाल्हाईंदो आहे त सिंधी अदबी संगत शाख, ऐं छो त हिते हिकिड़ी सिंधी अदबी संगत शाख मलीर न आहे, पर हिते कराची में 7, 8, 9, 10 शाखूं आहिनि। त माना साहिली पट्टीअ जो इलाइक़ो जेको ॿुधायो वियो त उन में त बिल्कुलु जेको आहे सरगर्मियूं घटि आहिनि, पर आउं सम्झां थो त साईं यूनुस शायदि ॾिठो कोन त असां इहे अदबी सरगर्मियूं दरसाणे जे बाग़नि खां वठी ऐं असां जेको सो लांचनि में चढ़ी ऐं ख़ुदि यूनुस जे घर जे साम्हूं असां प्रोग्राम कयासीं, ॿेड़नि में चढ़ी। ऐं उनखां पोइ जेको आहे सो असांजो अञा बि इरादो आहे त असां समुंड में जेका तारीख़ी मुख़्तलिफ़ मागन, जाखी बंदर आहे, रतोकोट आहे, त उते जेको आहे सो असांजा प्रोग्राम थींदा। पर छा आहे त असीं ख़ुदि यूनुस वांगुरु जेको सो मछेरा आहियूं, सामूंडी आहियूं, असांखे ख़बर आहे त होॾे वञण जो रस्तो हाणे हिन वक़्तु कोन हूंदो आहे। इहो रस्तो असांखे नवंबर डिसंबर खां पोइ जेको जनवरी फरवरी मार्च ताईं मिलंदो। उनखां पोइ जेको आहे सो आम मछेरा त वेंदा आहिनि, पर जेकॾहिं अहिड़ा मौज़ लिखिया पढ़िया हलिया त आउं सम्झां थो त इन्हनि जो कमु न आहे त उहो समुंड में पेर रखी सघनि। त उहो वक़्तु ईंदो त असांजो सिंधी अदबी संगत जो टेन्योर सिर्फ़ु 6 साल जो रहियो आहे। उन 6 साल में
असां जेको आहे सो इब्राहिम हैदरीअ खां वठी अली ॻोठ खां वठी ऐं रेड़ीअ ताईं जेको आहे सो अदब खे मुतारिफ़ करायो आहे। ऐं रेड़ीअ जा माण्हू असांजे मलीद शाख जा मेंबर आहिनि ऐं जिन में नवीद शेख आहे ऐं अदा मूसा आहे, होॾे हनीफ़ गुलड़ी आहे, शाह मोहम्मद शाह आहे, खोड़ सारा आहिनि जेका इब्राहिम हैदरीअ खां रेड़ीअ ताईं जेका असांजे प्रोग्राम में शरीक थींदा रहिया आहिनि ऐं थींदा रहनि था। सो बहरहाल दोस्तनि जेका सलाह ॾिनी उन ते अञा वधीक जेको सो अमल करण जी ज़रूरत आहे, कंदासीं। ऐं टाइम तमामु घटि आहे। अॼु जे लाइ वरी आख़िर में इहे ई दुआऊं आहिनि त इहा अमर शाइर आहे ऐं इनखे अलाह साईं जन्नत फिरदौस में आला मक़ाम अता करे ऐं उन्हनि जे पोयरनि खे ऐं सब्र ऐं जमील अता फ़रमाए। आमीन।